राम राम बेबे, ठीक होगे आप? और मैं भी हूँ ठीक बेबे। बेबे, मन्ने कल मेरी सासू की मेरी हम मतलब बैठे थे, बतलावां थे, अर वे कल मेरी तबीयत खराब थी, इसलिए फिर भाई सांझ की रोटी पुई नहीं, सुबेरे की पुई नहीं, मेरी थोड़ी तबीयत खराब होगी थी। तबीयत खराब होगी थी तो बेबे उसके दौरान मेरी सासू भी थोड़ा बहुत लाले गुस्सा भी हो जाया है। हालांकि मैं नहीं करती तो बेबे मेरा बेटा मन्ने नहीं करया, तो मेरे बेटे ने देख, मेरे बेटे ने कल पूरे कपड़े धोए, दादी के भी धोए, म्हारे सारयां के धोए, निचोड़े। फिर आपने दिखे थी उड़े काम लाग रहा था पटोड़े में गोबर की जगह बनाण भी गोसे पाथन खातर। और वे देख बेबे, मेरी रोटी दी थी मेरी सासू ने, इनका क्या हो गया, कीड़ी लाग गई। नरी कीड़ी चढ़ गई बेबे, मैं दो रोटी दी थी, चौपड़ गई। तो बे उस एक मन्ने वा वीडियो गेरी थी, म्हारी सासू बहू बतलावां थे हम, म्हारा हालांकि कोई लड़ाई झगड़ा नहीं, वैसे जिस आदमी के उसके भी बेचारे ही हैं, न्यू दिल पे बात ना लिया करो। उसके दौरान बे कई कमेंट आ रहे थे, अक बे उम्र तो देख लीलम है सासू की बेबे, लीलम ना दिखे है, लीलम की सासू की उम्र के है। लेकिन जो लेडीज, जो आदमी ना माने, वो करे जाओगा आगे तागे, ठीक है, वो ना रुकेगा, तो उसमें नीलम के करेगी बे? इब एक बात बताओ बाहणो, मैं सिलाई का काम करूँ हूँ, तो मैं ये बोल दूँ, मन्ने भी मेरा रोजगार, या तो फिर है ना, बहू पे काम ज़्यादा लेना चाहूँगी ना, बहू छोड़ के सारा काम और अपना है ना, जो चीज़ चाहिएगी बहू ने, वा देनी चाहिए फिर सासू ससुरे ने। अक या चीज़ की जरूरत है तो हम देवांगे, ठीक है, फिर बहू लग देनी चाहिए, फिर बहू सब किमे छोड़ दे, नहीं तो बहू बेबे अपना गुजारा सिलाई का सहारा करेगी, ठीक है। इस बात का जवाब मेरा यो है, इब आपका जवाब ताम दियो, थारा जवाब। तो बहू लगे उन सासू ससुरे फर्ज बना है भाई, जो भी चीज़ की जरूरत पड़ेगी, 5 पैसे की जरूरत पड़ेगी, तो बहू लग देने का अधिकार, तो बहू भी फिर सब किमे दे देगी उन्हें करके। अरे बहू, अरे इब्बे भी बहू घाट कोनी घालदी, गोबर गेरना, पाथना। हाँ बेबे, गाल में तो ठा के कोनी पाथूं, पहले गाल में तो ठा ठा पाथ्या करदी, 8, 8, 9, 9। इब मैं गाल में तो ठा के कोनी पाथदी बाहणो। मेरी सासू तो नू चाहवे बे गाल में तो पाथ ले, बे गाल में तो कोनी पाथूं मैं ठा के। मेरे तो कोनी, मेरे पर तो इतनी हिम्मत कोनी, मेरे नू हाथ कोनी होंदे, सांस मेरे चढ़े। इब एक बात तो, इतनी मैं एक महीने बीमार रह गई के अधिकार कोनी था, दूध दाध ले आई, सूत्र डाला बहू ने दे दे, खा पी लेगी, उठ जाएगी। 6 महीने में जाके हिम्मत आ है मोती झारे की गोद में। तो नू कोनी कहूँ बे कमेंट करके, ठीक है भाई, वो उसके चाल ही इतना वा कर रही है, मैं कोनी नू कहंदी, बहस कोनी लगाऊँ। चाल ही इतने मेरी सासू के वा कर रही है इतने, मन्ने कोई दिक्कत कोनी। फिर बेबे, अर के करे है मेरी सासू, मेरी सासू रोटी पोवे है। काल मेरी सासू ने थोड़ा हा वैसे रोटी पोई है, के कासण मांजे थे, बुहारी पोचा मेरे बच्चे करे हैं। मेरी तबीयत खराब थी, गोड्यां पट्टी बांधी पड़ी थी, उसे में वा दिक्कत होगी उसने, अक एक तेरी माँ तो किमे करे कोनी। छोरे ने मेरे ने कपड़े धोए, तूड़ी मेरे बेटे ने बेई, भैंसां ने मेरा बेटा प्या के ल्याया, लाकड़ी गोस्यां की जगह मेरे बेटे ने बनाई, दादी ने के रोटी तो पो के दी थी। नू कहने सासू इस उम्र में काम करे, बूढ़ी लुगाई रह बैठी बैठी, इस ते बूढ़ी है बे। और फिर बेबे एक बात बता, इब तो तमने बूढ़ी बेचारी बन के दिख गई, इब मैं कुछ कहना कोनी चाहती, ठीक है बेबे, जिसके गेल बने उसने बेरा पाटा है। इब भी आए जाडे में 10 किलो घी का मेरा सुसरा भी गूंद घाल ले, बेलगरी घाल ले, सासू अपनी मेथी घाल ले। मन्ने अर मेरे बालकां ने के खोट कर दिया, म्हारे में ताकत तो कोनी आवे ना, कित आओगी वा। अर दिखाई दूंगी आपने तो मैं ब्लॉग बनाऊँ, उनसी कहूँ ना, जब हम तो सांस की, दमे की गोली ले लेके काम चलावां, सांस की, टाइफाइड ही सा होया भाई, मेरे तो सांस की दिक्कत होगी, हैं। और फिर मैं नहीं तो मेरे बालक करें, मैं अपना यो काम संभाल रही हूँ। मेरी सासू ने तो काम बण्या बनाया मिला है। जो उनसे कमेंट करें, हाँ, आपने कोनी बेरा, दिखावा ज्यादा। एक बात बताओ, जब हम रोटी चोपड़ांगे, वो घी भी नीचे तो आवेगा, सोपे में तो ल्यावा है, तो हम उस चीज़ पर भी ऑब्जेक्शन नहीं उठाया करदे। हम घी देखांगे तो रसोई में हमने घी भी नहीं पावे, घी भी मेरी सासू रे नीचे रखा अपने अंडर में, हैं। इब आपने के बेरा भी कौन सी सिचुएशन है म्हारे गेल, अर ना हम उस सिचुएशन ने किसी ते दिखाना चाहते। ठीक है, जुकर भी चाल रही है, अपने दिमाग ते चाल, मेरी सासू चालण दे, ठीक है, कह तो दे हुई बाप, आपने के बेरा उन चीज़ां का। सूधा बण्या दिख्या करै। अर हम तो ओरिजिनल बात कहण आले हैं, अर ओरिजिनल ए कह्या करां, अर ओरिजिनल ए कहवांगे, कोई दिक्कत नहीं। ठीक है। अर वे मेरे सासू ससुरे हैं, मन्नै सेवा करणी है इनकी, कोई और कोनी आवे करण, ठीक है। कोई दूसरी कोनी करण आवेगी, मैं करूँगी। टेंशन ना लिया करो बे, म्हारी वीडियो पर तो कोई दिक्कतें नहीं लेवेगी, कोई दिक्कत कोनी, क्योंकि हम खुद सही, हम सासू बहू, हमनै कोई दिक्कत कोनी है। अर दिक्कत होगी तो बे मैं अपना आप सलूशन कर लूँ, मैं पागल कोनी, मैं इन चीज़ां में पहले कढ़ रही हूँ, क्यूकर सासू ससुरे हैंडल करनी है। हालांकि वे उनके चाल ही भी अपना आप कर रही हूँ मैं, ठीक है। वो मेरे भरोसे नू कोनी है कि वो मैं करूँ भी कि ना, उस चीज़ नै काम नै दोबारा करेंगे मैं। और वे जिसके जिसे विचार हैं, वो अपने विचारां में रह रहा, तम चिंता ना करया करो। सब नै अपनी सासू दिखे बे। जब मन्नै मेरी सासू ससुरे नहीं दिखते, मेरे बालक नहीं दिखते ना बाहणो, मैं आज नै छोड़ के जा लेंदी, ठीक है। कमेंट सोच समझ के करया करो।